गेहूं कटाए लगल में बनावे के बाटे पीच। हम फिर से आगल बानी कमेंट्री करे खातिर आईपीएल मैच में जौन की होता केकेआर और एलएसजी के बीच। जिंदगी में पहली बार रुख मिलल ओकरा के चबा गइल बने। पहले के ना हुका जाइबा हुका गइल बाड़े क्या। दिन भर ढलाई में काम कइले हैं, शाम के घरे पूरी छानत रहलहुं। इनका के मालिक काम पर से निकाल देले बा, सुने में आइल हो नेव में लोहा लगावे के जगह पूरा बानर तरलहुन। अपना मौलिया के गिफ्ट में काट देले बा, तेल भरवा खातिर पैसा देले बा 60 गो और 40 गो यानी 100 गो। और केनवा जाके छेना फाड़ देले बा 6 गो। उठैले हैं बंदूक का गोली मारले हैं धा धा फेरू टेबल पर धऽ देले हुन। आई मैच में चन्ना मामा बाय बाय गेंदा चौका जाय जाय क देलहुन। अमेरिका पेलता ईरान के, ईरान पेलता अमेरिका के। एकनी के बकचोदी के कारण भारत में गैस सिलेंडर के दासा लागल बा। हई मैच में अनुकूल रायबरी जब गेना जाला त जाके शॉट जाला बुझाला कि उनका हाथवा में लाशा लागल बा। ढीला जमर के गाछ को दले रहल, दूर बैठल आदमी के पास को दले रहल आ ना मरल ई बल्लेबाज के मुकुल जौन की सारा जना के गाड़ी में अकेले बांस को दले रहल। इतना मेहनत कइला के बाद भी केहू सपोर्ट नहीं है करत। एगो फॉलो करके सपोर्ट कर दो लोग।